बहुत सारा तमाम गीत आवेला, आपने तमाम गीत के प्यार आशीर्वाद मिलो, अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद जब भक्ति छुपी रही तो पहले आप लोग ऐसे टीवी शो रूम रहे ओकरे सामने पुरान भइल रहे सबसे राम देखिए आप लोग के बीच जवानी में आई बनी हसै श्री राम मोल हर जगह खुलत रहो बुढ़ारी तक अपन में जावत रही सब भैया लोग के आशीर्वाद प्यार मिलत रहो ओटी घड़ी मार के ब्लेड जेट फाड़ले रहने। हां जी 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 कितना हार मिसी हमार मिसी बड़ा देखिए तो मन लगता खुश अच्छा लगा आशीर्वाद के रूप में ताली बजा देती ताली जोड़ कर बजा के आशीर्वाद देखिए श्री राम और ऐसे लिखे कि आप लोग के सासाराम में बगल में ही दिनारा बा ओ जो श्री राम मॉल बा माता रानी करस कि जौन जिला हो के जौन शहर हो के शिव सत्य रूप धरे मैया जी भेष जी और श्री राम मॉल में भव्य उद्घाटन भइल बा पूजा पाठ भइल बा सब देवता लोग की उपस्थिति हुई कि बिना बजावत गावत सरदा भवानी आई तो मुरली